भर जी हाली हाली हमरो भर के बाटे भरत बटले बाने हां त हाली हाली तेजी आई बाने हमरो भर हम के तो बा भरत बटले बाने हाउ देखबे हाउ कैसे आज पूजा करे आइल बड़ी हाउ दोनों बजे जे आया जो कैसे ऐसा भगवान जी केने समाज में जब पूजा करे आइल वैसे हाउ दोनों बजे ने अपन मुंह देखल दम बेकार बाटे ये छोट को देख लू इनरा में कितना लोग हम ताना मारत रहे बड़ा जियरा में दुख लागल छोड़ी जाए दी तना लोग मार के का करे जब हमने किस्मत में यही लिखल बा त हाउ देखबे हाउ कैसे आज पूजा करे आइल बड़ी हाउ दोनों बजे जे आया जो कैसे ऐसा भगवान जी केने समाज में जब पूजा करे आइल वैसे हाउ दोनों बजे छोट को देख लू इनरा में कितना लोग हम ताना मारत रहे बड़ा जियरा में दुख लागल छोड़ी जाए दी तना लोग मार के का करे जब हमने किस्मत में यही लिखल बा रोए लगनी है हाँ बोली कुछ देखा तोरा छोट को सारे लोग हमने ताना मारत अब का करब हमने के नसीब में ही दवाई खैली तू करेलो हमू करे न तोरे के भगवान औलाद है न हमरे के औलाद है सारा जमाना हमनी पर हंसत हमने के आंगन में खेले वाला एगो बच्चा नहीं के खेली हमने के आंगन सोना कले रही ए छोट को बड़ी चेहरा दुखाता छुपा जाए दीदी जी लोग बाग तो ताना मारते बा भगवान जी अपने के ऊपर पता नहीं काहे नाराज बानी आ दवाई करत करत दोनों दियादी थक गइल जा अब कथी करे जा तुम्हें बताओ ना छोट को हम का करी हमार तो कुछ लौकत नहीं के मन करता कि कुछ खा के जहर मान मर जाए ये जमाना के ताना सुना सुना जियरा दुखा गइल बा अगर मोर जाए तो का कुछ हो जाए का मोर जाए तब कुछ होखे वाला नहीं है जान नहीं सब न सोची अब दुनिया में बहुत ऐसा ऐसा लोग बा जान नहीं हम लोग के कहियो न कहियो भगवान जरूर सुनी है हमार कुछ नहीं के समझ में आता है छोट को कि हम का करी जब हमने किस्मत में यही लिखल बा तो का करे के हाँ ये छोट को का करल जी जब हमने के नसीबे फूटल बा तो केकरा के दहल जी दोस्त अपन नसीबे के दोस्त देते नहीं का करी छोट को बाबू हाँ भैया तो का सब खेत धान कटवा डालो सब धान कटा गए तब तो हम तो खेत कोड़नी है आलू के खेत तैयार करतनी छुपा जाइए दीदी जी आ देखिए ना वो लोग भी आ गइलन जा अगर ऐसे रहे के रोज देखिया जा तो वो लोग के तकलीफ लागी छुपा जाए तनी जल्दी से छोट को ठीक है बात है। का हो हमार जंगिया सियाइल के ना सियाई फुल पार्ट में काम कइल बनत नहीं के जंगे तो सिया की बस ई छोरी बाकी रह गई है ओके सिया पानी हो भौजी भौजी बोली छोरी हाँ की बोले वाला डोरी हो ना ये बबुआ छोटो कहत रही नो कि रवा बड़ी राती के घूमत नहीं नो ऐसे तनी है पागा वाला छोरी सिया तब ताकि रवा गोड़ बाने आ सुने ना छोड़ी आ धनवा कटा गेल के ना सब जरी से काट के आवत है हाँ सब चिकन चले बड़ है बताब खाली काम में धंधा होई कि कुछ खाना पीना के व्यवस्था कर बुझा सब व्यवस्था बात चली जा चल ले बाबू चल ले बाबू चल अरे घर द्वार बने रहे बाल बच्चा सुखी रहे बाबा यार बने दरवाजा खुदा तसीना मिले माताजी चेहरा और बारा उदास लौकता क्या करे बाबा हमार घर में तो सब कुछ बा लेकिन हमार दुख पतो बढ़ जाए आज तक लोग उनके बाल बच्चा कोनो ना भइल बाबा कोनो उपाय बताई ना माताजी अपना पतो लो जे कई छठ व्रत पूजा करे के छठ मैया में पूरा करियो ठीक बा बाबा जाई और हर इच्छा छठ मैया पूरा करियो ठीक बा बाबा जा अरे खिरंजन बहुरिया ए बड़को
आई हो ए बरा सुतले बाड़ू हेतका दिन आ गइल बा सुन तारू जल्दी से हाथ मुंह धो के आवा तहरा से बात बा ठीक बा रउआ चली हम आओ तनी अभी छोटको पतोहिया के गेट लगले बा बहुरिया ए छोटको दोनों जगह गेट एक बरा लगले बा बड़को तो सुतले रहत रु छोटको तोहरो टाइम टेबल लेके होता का है अम्मा जी जल्दी से हाथ मुंह धो के हेने आवा थोड़ा काम बा ना केहू देवी देवता पर एकनी भरोसा बा एकनी के देह से आज तक ले एक बाल बच्चा ना भइल हम ये टेंशन में मरत ने हमार घर के खानदान कैसे आगे बढ़े आवाज आज तनिक दोनों जान के हम समझावत हन कहत रहनी का अम्मा जी ये तो कहत रही आज सुबेरे सुबेरे बड़ा ज्ञानी महात्मा जी आइल कहत रहलन कि काहे इतना उदास बानी त हम कहले बाबा देखी न हमार घर में तो सब कुछ बा हमार दोनों पोतो के एक बाल बच्चा नहीं के भइल बा तो कहलन जब अपन पोतो के समझाई छठ पूजा आइल बा छठ पूजा के व्रत दोनों पोतो रखिए जा तो उ लोग ने जरूर गोद भरे त का इच्छा बा तहनी के बताओ जा 3 दिन भूखल पर लगी अम्मा जी त 3 दिन ना भूखबो त कैसे गोद भरे तहनी के कम से कम कुछ दुख उठावा जा देखी ना हम तो 2-2 घंटा में हमार भूख लाग जाला कैसे का करे तू ही बताओ हो छोटको ए अम्मा जी हमारे तो उहे हाल बा हम तो जबले खाली नहीं तबले चल ही नहीं सकते 1 घंटा अगर ना खाई ना तो रिंगे के मन नहीं करेला हमारे तो और ओकरो से बेहज बानी हम भूखे सकब कि नहीं हम नहीं सकब अम्मा जी दोनों जान तहनी कहत जब भूखे ना सकम तो लोग के ताना सुना जा सब लोग तो कहता जो ओकर पोतोया बाजिन हली सन आज तक ले एक लड़का फैका ना भइल बा तो हमने के अपन घर के खानदान खातिर तहनी के नहीं बुझाता तनका भूख दुख सहल जाला ना पर्व में हेतना लोग पर्व करता उ लोग भूख दुख ना सहता तबे ना ओकनी के आगे सब कुछ बा और हमने के तनी अपन बारे में सोच सारा जिंदगी ताना सुन बुझा कि हमने बाजिन है जा एकर नाती पोता नहीं के बा फिर सोच लो ए छोटको बोली दीदी जी अम्मा जी ठीक है कहत रे यहाँ के बतिया हमने के मान रहल जी ना तो हम लोग को छठी में कुछ सुन लेती या कुछ दे देती तब बचपन के कलंक से हमने के माथा से हट जाता हाँ दीदी जी हम ये सोचते नहीं नहीं हुई तो हमें चले छठ व्रत करी जा चल बाबू बाबू हाँ भैया धान तो बटोर के लिए आला नहीं जान अब थ्रेसर मंगा के दवा ववा दे के अनाज रही बाबू घर में तो दवा दे ये मेरा शाम हो गइल बा जीव थाक गइल बा बाबू केहने दवा जाई थ्रेसर मंगाऊंगा लहल जाई बैठो का इतना प्रेम से मीटिंग करत रहे माई देख बबुआ आज तक तो के इतना उम्र हो गए एक घर में न बाल बाल बच्चा बा हमनी खानदान इसने रही वंश न बढ़ी उहे छठ माई के पूजा आयल बा उहे दोनों पोतो के हम समझावत नहीं कि आज तक ले तहनी के गोद नहीं के भरल ते एक बड़े महात्मा ज्ञानी आयल न सुबेरे सुबेरे तक कहलन जे अपन पोतो के समझा दे कि छठ माई के पूजा करिए लोग छठ माई उन लोग ने गोद भर दी इहे बात हम दोनों पोतो से कहत रहे तो लोग तैयारी बा छठ पूजा करे के आ तोहनो के तैयारी रह जा चले के बा घाटे अरे भाई हमनी के तो तैयारे बानी जानी भूखी लो हमनी के छठ पूजा में तो बहुत सुंदर बात बाटे भूखे के सकारत लो हाँ ये लोग बहुत तैयारी बाड़ी जा हाँ हो भूखे बजा हाँ जी अब रहू भूखे इमर सची हमरे के भूखे पर रहू लोग के भूखे के बाटे ए जी सुन ली रहू भूखे हमरे भूखे के बाटे हां अरे माई हमनियो के भूखल रही त का करक बा दोनों बेटा दोनों पतो भूख जा ए माई। रोज तक छठी माई तहनी के गोद में बालक दी है ए छोटको बाबून के जल्दी जल्दी नाश्ता करावा बाजारे जाए के बा चली लो खाना ना खा ले जा चल बाबू आओ घर में आओ जल्दी चली जा बाबू उठाओ डलिया चलो घाटे लेट होता ठीक चलो दोनों भाई चाहिए बस के बहंगिया बहंगी लचकता जा आँख जे पुतेला बटोहिया ई भर छठी माई के जा ई भर छठी माई के जा धर बाबू यही जगह धर सुन करू
तनी कहे सर आओ जा हम जल लेके आओ ठीक बा जा बड़को हे छठी माई हमनी के तरफ से यह मदद मनले बन जाए कि हमार दोनों पतों के गोद भर जाई तो हमार दोनों पतों हमारा ठाड़िया पावन मर जाए हम अपन डाले दोनों पतों के दे दी हमनी घर में खुशियां बना दे छठी माई हमार दोनों पतों के गोद भर जाई तो हमनी बहुत खुश हो हाय माई हमरे गोदिया संभाली मंगतनिया चरा पसारी रखी है माई हमरे गोदिया संभाली मंगतनिया चरा पसारी। जय हो छठी माई द छोट को सुपली दो चला घाट उगा हो सूरज देव भले भेनु सहारा आरखे के रे बेरिया पूजने के रे बेरिया हो बाजिन को करे देव दोनों कर जुरिया आरखे के रे बेरिया पूजने के रे बेरिया हो हे छठी माई हमारी दोनों पतों के गोद भर दे हमने के बड़ी दुख के बात बा हमारे दोनों पतों के अगर गोद भर दिन हम अपन डाली दोनों पतों के दे दिन अगले साल डाली लेके चले जाए हे छठी माई हमने हर मनोकामना पूरी कर दी बबुआ और दोनों लोग आई पकड़ा धर फल धर दुल्हन अर्घा के बेरा हो गइल बा चुपचाप राजा छठ में हमने जरूर पुकार सुन ले बानी हाय पकड़ बस चला दुल्हन हाटे चला चलो छोटको बोली दीदी जी का कह दिए ये तेरे मानवा कैसन दुखे तेरे लागता हो रात के तो दाल भात भुजिया खैनी जाबा के मन काहे ऐसन लागता काहे दीदी इमली इमली खाए के मन करता का अरे हाँ छोटको पता न काहे बड़ी खटा खाए के मन करता आ देखिन दीदी बिहानो से हमरो मानवा उल्टी उल्टी में आज कोई बा पता नहीं कहाँ है कि तोहरो खाए के मन करता हो इमली पता नहीं ऐसा लागता थोड़े थोड़े आई हो दादा हमार दोनों पतों के उल्टी एक बैग होता है बड़को छोटको हाँ भाई ठीक बारू ना हाँ ठीक बानी पता ना उल्टी आज ज्यादा होता हमार तो बुझाता ना आज बड़ी खुशी के बात बा हो छठी माई हमार पुकार आ तनी दोनों जन के पुकार सुन ले बाड़ी दोनों जन के गोद भरे वाला बा हम दादी माँ बन गए दुल्हन भाई देखो ना दोनों शर्म कुमारी चल गई चल तनी हम तू पानी पटावा जल्ला बाबू हाँ। हम सो आ तनी ठीक ठीक बा हाँ स्वाद ही तो बढ़िया ना बा अरे हम तो दादी बने वाले बानी बबुआ सो गए जितेंद्र कहाँ बड़ा सरे आओस रे आओस अरे बाबू हम दादी बने वाले अरे मिठाई लड्डू जैसे ले रे बाप रे बाप हेने का पूरा गांव के है टोला पड़ोस के सारा लोग मेहरारू हमार पोतो के ताना मारत रहे से कि बाजिन हली से बाजिन हली से आज तो हमार छठी माई सुने ले हमार दोनों पोतो के गोद भरे वाला बा बड़ी खुशी के बात बा बाबू जितेंद्र चल तो देखते माई का बोला क्या हाँ तो दौड़ कर भाई का चिल्ला तले कौना बात के खुशी बा अरे बात इहे बा कि हम दादी माँ बन गए हमार बड़का बबुआ पापा बन गई खुशी की बात है भाई तो
खुशी की बात बा चाचा बन गई हम तो चाचा बन गई हम तो चाचा बन गई अरे चाचा तो चाचा तू पापा बन गईले देख कितना खुशी बारे ये पापा बन गए तब का अरे मुझे डबल खुशी अरे नाच बाजा छोड़ा सन अरे बड़का है 1000 रुपया ले 1000 रुपया के पूरा लड्डू लिया हमने को पूरा गांव बांटे एक बार अरे जो जल्दी जो ये छोटको हाँ दीदी बोली। देखो ना अम्मा जी कितना खुश बानी। अम्मा जी दोनों भाई देखिन कितना खुश बाड़न जाए। ई सब छठी माई के कृपा बा जानने हाँ, दीदी सब जी। छठी माता के खीर हाँ। अरे छोटका कितना तू डांस मार रहे कितना खुश बड़े रे बहुत खुश बानी। अरे कभी बर्गर मिठाई लेकर के कितना तू नाचत रहे हमरो के नचावत रहे अरे चल चल बड़ी बहुत खुशी खुश की बन जा बात अरे मैं मिठाई लेके आ गई हाँ, मिठाई ले अरे मगर पड़ोसा घर में द्वार सबके बात ले पहले मुंह में ठकले तू ले छोटका और अरे और बोला